गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। गणेश्वराय नमः।
ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ
गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ गणेश्वराय नमः।